भई नखतेसरी। हो सिद्ध रो चार कूट में नाम। हे बीरा मारा चार कूट में नाम। अरे बना धोरा वाली धरती में, अरे सिद्धां धूंधल ये धोरा में, अरे बना काली नागण डोले डोले धूंधल ये धोरा में। अरे काली नागण डोले। अरे काली नागण डोले। ए बना बुका में खड़ावे कली बोंड रे भाईड़ा। ए बुका में खड़ावे बोंड। के नाम। अर लगातार आठवां विशाल जागरण नखत बना री धाम सिंधगुरु गांव नोखा मंडी। और साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है, रिकॉर्डिंग करे है गुरु कृपा डीजे साउंड ताराचंद जी सोनी, ऑपरेटिंग करता गोपाल भाई शर्मा नोखा निवासी। और आज रे जागरण रा मुख्य कलाकार तो बे ही रही, क्योंकि शुरुआत ही बियां रे करोड़ी है तो ओ ग्रुप I जीते तो मुख्य गायक तो स्वर्गवास गुरुदेव सीताराम जी पंचारिया और सीताराम जी पंचारिया रा लड़का भगवान जी पंचारिया और अठीने कलाकार सीताराम जी रा हाळा मुंजासर वाळा मामोजी संपत जी उपाध्याय और साके तोल जी सोनी मळे है। आज ई नखत बना री धाम पर सगळे भक्तां रो बहुत बड़ो सहयोग है। और कीबोर्ड बजा रिया है मुकेश भाई सिंधु निवासी, पैड बजावे भाई राजेश जाजड़ा, ए भगवान जी रा मासी रा बेटा भाई। और ढोलक बजा रिया है भाई शंकर भाई देसलसर निवासी। और झींझां पर साथ देवे है सीताराम जी रा छोटा भाई अंकल जी सोहनलाल जी पंचारिया। और नखत बना री धाम रा विशेष गादीपति रामेश्वर लाल जी सोनी, धर्मचंद जी सोनी, और भायां भायां रो जोड़ो और भायां भायां रो साथ, और नखत बना रो है सिर माथे हाथ। नखत बना हगळां री भगतां री भली करेला। चलो भैया। अरे जागरण रो लाइव वीडियो ओ तो हगळा ने ठा है, हगळा देखां हां रात और दिन लाइव वीडियो। गुरु कृपा ताराचंद सोनी यूट्यूब चैनल रो नाम है, और सर्च कर लिया भले। वीडियो बणा बणा राखे, बेरी चढ़े कम है। चढ़े करन बस यार भाई आचार करो। अरे नखत बना रे, आवे रे, बालूड़न, बालूड़न आवे जोड़ो। अरे संगत कोयली जय सिद्ध बना की, भभूता सिद्ध दादे की, धूणे रे श्याम की, जय बोलो सिंध गुरु धाम की, नरदास जी भोमिया जी महाराज की, जय बोलो अपने अपने कुलदेवी मात की। बहुत बहुत धन्यवाद है। ए 100 रुपया माणक महाराज, नोखा मंडी आळा माणक पान भंडार दिया गजब भाई है। 100 रुपया केरा रुक भाई रह गए। रघुवीर जी सोनी, सिंजगुरु निवासी।